गंगा स्नान करे गेल रहलू, कैसन रहे कुछ बतैलू ना? अरे हम का बताई, गंगा मैया में स्नान करके हम तो धन्य हो गई नी। गंगा मैया तो हमार मनोकामना पूर्ण कर देनी। मनोकामना? कैसन मनोकामना? ज्योति खातिर एक बहुत बढ़िया रिश्ता आइल बा। हमरा के एक बात समझ में ना आवता, तू काहे इतना बियाह के पीछे परेशान बाड़ू? अभी ओकर पढ़े के उम्र बा, ओकरा पढ़े दा। देखी, इ त गंगा मैया के कृपा ही बा ना कि इतना बढ़िया बढ़िया रिश्ता आवता ओकरा खातिर। और वैसे भी ज्योति शादी लायक तो होइए गइल बा। हम तो कहतानी कि मौका का फायदा उठा ली। ऐसन घर दुआर लइका खोजल हमनी के बस के बात नहीं के। रउआ का सोचतानी और का चाहिए हमनी के? हम फोन नंबर दे तानी, रउआ जाके ना उनकरा घर वालन से बात कर ली। ठीक बा, हम बात करब, लेकिन एक बार पहले ज्योति के राय त ले ली। अब इमे ज्योति मना काहे के करी है? हमें पूरा विश्वास बा कि ज्योति मना ना करी, लेकिन फिर भी एक बार हमरा के ज्योति से पूछ लेवे दा। पर ज्योति बेटा, तोहरा से एगो बात पूछे के रहे। पूछी ना। तोहार माई जीतू बाबू से तोहार रिश्ता के बात करत रहनी है, इमे तोहार का राय बा? अब हम इमे का बोली? रउआ लोग हमरा खातिर जौन भी फैसला ले वो हमरा खातिर अच्छा ही हुई। ठीक बा बेटी। भगियो केहू के केहू ले ली ही। अरे जोना लड़किया के फोटो रउआ देखावत रहनी है ना, उहे लड़किया हिया। चुप काहे बानी जी, बोलत काहे नहीं खी? अब ना फोटो टंगवाई, यहाँ के कहा दी फोटो टांग देस। पगलाइल बड़ू का वो लेकी से कर बिया हुई। सपना देखता। सपना हम नहीं खी देखत। अरे फोन अब वही वाला होई। अच्छा, हम ना बिया तय कैले बानी, यही खातिर रउआ के जलन होता। चावल में देखी देखी फोन आइए गई। जी बोली। जी प्रणाम। जी प्रणाम प्रणाम। हम रउआ के घर आवा चाहता नहीं। अरे हाँ, आई रउआ। अरे रउआ नियन लड़की के बाप के था चरण धो के पिए के चाहिए। राउर स्वागत करके हम धन्य हो जाए। आप ऐसा बोल के हमरा के शर्मिंदा करता नहीं। हम कल है आपके घर आ जाता नहीं। अच्छा ठीक बा, आई रउआ। प्रणाम। का भइल जी, बात भइल उन लोग से? हाँ, बात तो हो गई और कल है हम उनकरा घरे जाता नहीं। ये तो बड़ी खुशी की बात बा। हाँ। चली चली, काल के तैयारी भी करे के बना। हाँ बिल्कुल, आवा। ए बेटा सुना, तू जाए दे। ए बेटा तू ना। माई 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 कुछ कहे के जरूरत नहीं है, हम सब समझ गनी। भोरे देखी है वेराइटी वेराइटी के नाश्ता पानी के प्रबंध कर दे। हाँ बेटा। रउआ तो सब पसंद बा, बाकी हमर लइका। अरे जीजा, रउआ और भगिना के कोनो डिमांड बा का? काहे? तू भैया के नहीं जाना, उनकर कोनो डिमांड हो सकेला? अरे ना ना, जोन बात बा हम साफ साफ बता। अरे जीजा, यहाँ के सब जानतानी कि लड़की सबके पसंद बा। देखी, हम अब सगरों से संतुष्ट बानी। बस रघुआ एक बार हमार बिटिया के आके देख ली। अरे लड़की का देखे के बा, ओकरा के तो पूरा जवाहर देख ले बा। ना, हमारे रिश्तेदार लोग एक बार बबुआ के देखे चाहता ना, तो हम चाहतानी कि परसों आप लोग बड़का शिव मंदिर में आई
ताकि लड़का लड़की सब एक दूसरा के देख लें। अब चला। प्रणाम।